ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश के रहवइया मन ले भारत ला साफ सुफा राखे म योगदान दे के संगे प्लास्टिक के जगह ओनहा कपड़ा के थैली बउरे खातिर करिन अपील। नारायणपुर जिला म आज आईईडी विस्फोट होए ले छत्तीसगढ़ सशस्त्र बल सीएएफ के प्रधान आरक्षक संजय लकड़ा शहीद। अउ रायपुर म राखे गे कांग्रेस राष्ट्रीय अधिवेशन के समापन समारोह म बोलत कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ह पार्टी कार्यकर्ता मन ले आह्वान करे हें कि ओमन जमीन स्तर म संगठित होके काम करें। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश के रहवइया मन ले भारत ला साफ सुफा राखे म योगदान दे के संगे प्लास्टिक के जगह ओनहा कपड़ा के थैली बउरे खातिर अपील करे हें। आज आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म ओमन किहिन कि स्वच्छ भारत अभियान ला देश म जन भागीदारी के मायने ला बदल दे हे। प्रधानमंत्री ह ए बात ऊपर खुशियाली देखइन हे कि ई संजीवनी ऐप ले इलाज बर सलाह मशविरा मांगने वाले मन के संख्या करीबन 10 करोड़ ला पार कर दे हे। श्री मोदी ह एला एक ठिन बड़का उपलब्धि बतइन हे। प्रधानमंत्री ह डिजिटल भुगतान बर यूपीआई के महत्ता ऊपर गर्व करत किहिन कि अब एला कई ठिन देश ह अपनावत हवय। प्रधानमंत्री ह आज मन की बात के 98वां कड़ी म ए कार्यक्रम के अब तक के सफर के चर्चा करिन। ओमन ए बात ऊपर खुशियारी देखावत किहिन कि ए कार्यक्रम ह लोक भागीदारी यानी आम जनता के एक ठिन असाधारण मंच बन गे हे। श्री मोदी ह हाले म दे गे उस्ताद बिस्मिल्लाह खान युवा पुरस्कार के उल्लेख घलो करिन। ए पुरस्कार ला संगीत अउ निष्पादन यानी परफॉर्मेंस कला के क्षेत्र म उदीयमान कलाकार मन ला दे जाथे। प्रधानमंत्री ह देशवासी मन ला होली के शुभकामना घलो दीन। ओमन किहिन कि लोगन मन ला वोकल फॉर लोकल यानी उही जगह के बने जिनिस ला बउरे के संगे तिहार मनाए के संकल्प सुरता राखना चाही। केंद्रीय सूचना प्रसारण अउ युवा कार्यक्रम मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह किहिन हे कि युवा 20 सम्मेलन म भारत ह न सिरिफ अपन बात राखे बर, भलुक दुनिया भर के जवान लइका मन के बात सुने बर घलो तियार हे। श्री ठाकुर ह काली रईपुर म युवा 20 परामर्श कार्यक्रम म किहिन कि युवा शक्ति यानी जवान लइका मन के ताकत ह देश के वर्तमान अउ भविष्य ल बनइया हरय। युवा 20 कार्यक्रम के आयोजन रायपुर के भारतीय प्रबंधन संस्थान आईआईएम म राखे गे रिहिस। श्री ठाकुर ह किहिन कि हमन ल अपन धरोहर, इतिहास, कला, संस्कृति अउ परंपरा ऊपर गर्व होना चाही। फेर ओमन जवान लइका मन ले अइसन बात ले सतर्क रेहे के आरो दीन, जउन ह देश ल तोड़े के मइनता राखथे। केंद्रीय मंत्री श्री ठाकुर ह जवान लइका मन ले भारत ल एक ठिन विकसित राष्ट्र बनाए म अपन हर संभव योगदान दे के अपील करिन हे। कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ह पार्टी कार्यकर्ता मन ले आह्वान करे हें कि ओमन जमीन स्तर म संगठित होके काम करें। ओमन किहिन कि कांग्रेस ल किसान, गरीबहा अउ अल्पसंख्यक मन के संग खड़ा होना हे। रईपुर म राखे गे कांग्रेस के 85वां अधिवेशन के समापन समारोह म बोलत श्री खड़गे ह किहिन कि भाजपा के खिलाफ विचारधारा के लड़ाई तेज करना होही अउ कांग्रेस ह एखर बर एकजुट होके लड़े खातिर तियार हे। कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष ह यहू किहिन कि निजीकरण, महंगाई अउ बेरोजगारी के मुकाबला करना होही। ओमन मिंझरा अर्थव्यवस्था के जरूरत बतइन। ओमन कांग्रेस के राष्ट्रीय अधिवेशन के आयोजन अच्छा तरीका ले होय म जम्मो झन के प्रति आभार जतइन। ओमन किहिन कि राष्ट्रीय अधिवेशन म राखे गे छह ठिन प्रस्ताव ऊपर चर्चा होय हे अउ बछर 2024 म पार्टी के संविधान म जउन संशोधन होय हे, ओखर मुताबिक काम करे जाही। श्री खड़गे ह बतइन कि पार्टी के संविधान म होय संशोधन मुताबिक अब कांग्रेस वर्किंग कमेटी म 25 के जगह 35 झिन सदस्य होही। समापन कार्यक्रम म बोलत पार्टी के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी ह पार्टी के बड़का नेता अउ कार्यकर्ता मन ले आह्वान करिन कि ओमन संगठन ला मजबूत बनाए बर तपस्वी असन काम करें। उहें, पार्टी के महासचिव प्रियंका गांधी ह किहिन कि कार्यकर्ता मन के मेहनते ले सफलता मिलही अउ सबो झिन ला एकजुट होके काम करना होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। नारायणपुर जिला म आज बिहनिया आईईडी विस्फोट होए ले छत्तीसगढ़ सशस्त्र बल, सीएएफ, के प्रधान आरक्षक संजय लकड़ा शहीद हो गें। मिले जानकारी मुताबिक, माओवादी मन डहार ले बैनर पोस्टर लगाए के सूचना मिले बाद ओरछा थाना क्षेत्र ले डीआरजी अउ सीएएफ के संघरा टीम ह गश्त म निकले रिहिस। तभे बटुमपारा के टेकरी गांव म आईईडी ब्लास्ट होए ले एक झिन जवान घायल हो गे। घायल जवान ला तुरते ओरछा अस्पताल ले जाए गिस, जिहां इलाज बेरा उंखर मौत हो गे। शहीद जवान जशपुर जिला के रहवइया रिहीन। फेर घटना बाद ले इलाका म सर्चिंग बढ़ा दे गे हे। उहें, कांकेर जिला के आमाबेड़ा थाना क्षेत्र के उसेली बाजार म माओवादी मन के हमला ले सेना के एक झिन जवान शहीद हो गे। मिले जानकारी मुताबिक, बड़े तेवरा गांव के रहवइया ए जवान ह करीबन हफ्ता भर पहिली छुट्टी म घर आए रिहीन। जब ए जवान ह उसेली के मुर्गा बाजार गे रिहीन, तभे माओवादी मन ओखर गोली मार के हत्या कर दिस। डीएसपी डॉक्टर अनुराग झा ह घटना के पुष्टि करत बतइन कि जवान ऊपर तीन झिन माओवादी मन हमला करे रिहीस। इही बीच, पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल के अतिरिक्त पुलिस महानिदेशक ह सुकमा जिला म जगरगुंडा क्षेत्र म काली होए माओवादी हमला बारे म जानबा सकेले बर आज घटना जगह के मुआयना करिन। बड़का पुलिस अधिकारी मन के संगे बस्तर अउ सुकमा जिला के पुलिस अधीक्षक समेत आने अधिकारी घलो मौजूद रिहीन। श्री जुनेजा ह घटना जगह के जायजा ले बाद अधिकारी मन ले ए बारे म चर्चा करिन। ओमन ए जगह म तैनात पुलिस जवान मन ल मुलाकात करके उंखर हौसला बढ़ाइन। ए इलाका म बड़का स्तर ले सर्चिंग अभियान चलाए जात हे। फेर ए हमला म शामिल माओवादी मन के चिन्हारी करे के संगे ओमन ल खोजे घलो जावत हे। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मौका म महिला अउ बाल विकास विभाग डहार ले काली ले 4 मार्च तक कई ठिन कार्यक्रम राखे जाही। इही कड़ी में राजधानी रईपुर के शंकर नगर के बीटीआई मैदान म काली ले राज्य स्तरीय महिला मड़ई लगाए जाही। ए मड़ई म स्व सहायता समूह के माईलोगिन मन डहार ले बनाए गे जिनिस मन के प्रदर्शनी लगा के बेचे जाही। एखर संगे संग 27 फरवरी के बिहनिया तेलीबांधा तरिया ले माईलोगिन मन के बाइक अउ स्कूटर रैली निकाले जाही। 1 मार्च के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म महिला सुरक्षा अउ पोषण जागरूकता ऊपर कार्यशाला राखे जाही। संगे 4 मार्च के राज्य स्तरीय महिला सम्मेलन घलो होही। अउ अब थोरकुन समाचार सार म। सक्ती जिला म फास्ट ट्रैक कोर्ट ह नाबालिग नोनी ले दुष्कर्म के एक झिन आरोपी ल 20 बछर वाले सश्रम कारावास के सजा सुनाए हे। कांकेर जिला के चारामा थाना क्षेत्र में केतकीपारा पुल तीर रोड एक्सीडेंट म फटफटी सवार एक झिन मनखे के मौत होगे, उहें एक झिन आने मनखे घायल होगे। अउ जांजगीर चांपा जिला म अंतर्राज्यीय चोर गिरोह के छह झिन सदस्य समेत आठ झिन मनखे ल गिरफ्तार करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश के रहवइया मन ले भारत ला साफ सुथरा राखे म योगदान दे के संगे प्लास्टिक के जगह उनहा कपड़ा के थैली बउरे खातिर करीन अपील। नारायणपुर जिला म आज आईईडी विस्फोट होए ले छत्तीसगढ़ सशस्त्र बल, सीएएफ, के प्रधान आरक्षक संजय लकड़ा शहीद। अउ रायपुर म राखे गे कांग्रेस राष्ट्रीय अधिवेशन के समापन समारोह म बोलत कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ह पार्टी कार्यकर्ता मन ले आह्वान करे हे कि ओमन जमीनी स्तर म संगठित होके काम करंय। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।